मर्द हो। अच्छा हो पता मर्द त हे पके है लाइनिया पर बाप रे बाप घाम तो ऐसा होगल बा जैसे कि बुझा कि चैत हट गई। अरे बाप रे ठंडा के मौसम हट गई। आई हो माई बड़ी है गोइठा तारा के कहाई रहे ना हो कि गैर 4 बजे भरवा में त गोइठा कम से कम हटा देल रह तू। नहीं दीदी बताई नहीं घरों काम करे गोइठो के हम लेवे जाई त का हो गइल चल जेबू त आ नते के बेटा त मार बुझाता कि कोई गोबर पाथे लेके छोड़ लही निकसन आ कहनी है ना हो कन्या तनी तारा लगे साड़ी होई ना त दे दनन की बार हो हमेशा त हमयो बिटिया करिया अरिया त रहनी नहीं दीदी हम ना साड़ी दे महीना हो गइल बा ये कन्या जाय के त तनी के नाम नहीं खिलेवत फोन आ गल जी। अब हो तारो फोनवा डरवाइए देवला लागे लगे फिल्मी में के हटे। अरे पाहुने के फोन हटिए रुकी बोले दी बतिया हेलो अरे पाहुने क्या कहतनी जी ये दीदी होई देखिन ना गोल लगत ना कुछ सीधे गोरिया होत बानी अपना गाड़ी त हमर मर न देले हो कि जी ले रो रे समझाई बताओ कि घर के कोई मोर गइल बा के हाली का बोलत मेरा मामा बताओ बेटवे के इसको बुझा। हेलो हां बोली ई कैसे बोलतनी जी देखी रवा जा ऐसे बोलतनी ना ऐसे हमनी के मर्द ना बोलले होयन ठीक बा अपन मेहरानू के बोलतनी त एकर मतलब कोची भइल जी का हमर ननदिया में कमी बा दिन रात फोन कर के बतियात रहतिन त नहीं की कहते का अच्छा लगनी सिखावे मगुड़ाई वाली बात बतियावे बताई न तन की 4 बजे भोर में फोन कर के रउआ आ बतियावत रहतनी 10 बजे दिन तक ले खणी में जाके बतियावतली हैं भीजू मेरा नु रहतिया त महकतिया आ दूर जतिया त एकदम गमकतिया रहतिया बोलावे खातिर एकदम पूरा बेचैन हो जातनी। अब देखी एक बार गाड़ी मत दी ठीक बा इतने बाने त अपन मेहरानू के आके लिया जाई हमनियो के नहीं दे रखल चाहते हां कोनो जरूरी नहीं है ठीक बा देखी हां ढेर मत बोली समझ गनी रिश्ता रही आ चाहे जाई हमनी के कोनो जरूरत नहीं है ऐसा रिश्ता भाड़ में जाए का हमनी को नाना देखो नहीं रह ले जाई ना उनके के एगो बिया त रही रवा लाइन पे हम बात करवाओ तनी ले जाई। हां लगत बुझाता कि रउए एगो प्यार हो गइल बा भूत चढ़ल बा बताओ हतला मन के मरद अपना गाड़ी ना देले होइहन भर से कि नहीं लईकी ए जाके रहत बाड़ी जब हो इतना फोन पे गरिया तो फिर रहत हो त कितना गरिया तो चल के हमरो देखे दत। हाँ हेलो तू न एकदम हमके परेशान कर देवे ल जाना तो के भौजी और बाड़ी जा घर में तबो लागत कि एकदम दिन भर फोन में करत रहतला। हाँ हम देखो बहरी है नी तार से बतियाए खातिर जाने ल बच्ची चपराई बतिया करूवा का देवता नहीं देखी रोवना ऐसे मत बोली जानतनी ना। हाँ हमरा के तो लगता बेचैन क के धो देले बानी एकदम जहां रहतनी तहां एकदम परेशान कइले रहतनी चुपचाप फोन रख दी ना तो पैसा भेजा दी हमरा के जनी साड़ी किने के बाटे ये कहू साड़ी नहीं के ए बुची के करे से बतिया तनी की करे से जानता कि जानते नहीं खुजा के ह हैं रख तो फोन चुपचाप रख के ह उहे हो ना की रही के ह उ के ह वो तो पूछत ही तार से ई उहे हवन जान दे हो हम मर्द हो। अच्छा हो पता मर्द त हे पके है लाइनिया पा के है ह के देख झूठ बोलती त है के ह करी जी वीडियो कॉल करी तब बुझाई देखा भौजी ज्यादा बात मत बढ़ावा उ काहे के एकरा से बतियात रहू। हां जी बड़ी खत्म हो गई वाली कदन कान भतार से बतियात रही ठीक बा रखी हमनी के काहे के रख जान जी रार मेहरा रुके रार मेहरा नु रवा समझी अपन मेहरा रुके लिया जी ए जगह से का हाला कर दन दीदी राखी का भइल हाय इनकर मर्द है लाइन पर पालन रहन हैं आई बतियात रही कदन कामना से पूछ कामना से बतियात रही लही अपन मोबाइल त फूट फट जाई हो कोनो गलत फहमी हो गल गलत फहमी हां हमनी के पागल न बनी जा हमनी के थोड़ी बुझाला घास पुआर के हल्का जानी देखो भौजी घर में कनिया है जैसा हो कनिया हमनी के बुझाई हाला करबू तो गांव घर सुन जे त का कोही जय हो जेवन हटे नतिया काना से बतियावलू अब मरद
देखो बुची रिश्ता आज के बाद खत्म है समझिया हमनी के तार चलिए दीदी अब हमने के नहीं कुछ कहे के अपनो इनका भैया इनका के समझाइए दे चल ओ का कहल केवन है बतावा ऊ ना हो जन भैंसे चराएला ना उहे हा बगीचा में जत रहनी। आई हे रामावा हौ नतिया चरवा हवा भैंसिया के चरवा हवा से ही बतियावली राम रे राम नतिया के बेटा दोसर देखी देखो भौजी हमर ना हमनी के छोड़ के बीटेक करके नौकरी करता ऊ पसंद नहीं खे आ ऊ चरवा हवा पसंद बा हम प्यार करी ना जानू आज के डेट में ना मोदियो जी अलाउ कइले वाला 4 को बियाह कर सकतानी आ तोहन के हाला करत रह जा हम तो बस अल्लाह छोड़म। हां ये लो अरे 76 ना बियाह हो 4 का एकदम 76 को बियाह करी देखा कन्या एकरा के जाने बने लुगा फटे कर देख के अरिया त चल बाप रे बाप मैं इज्जत गांव में ले ली हमनी के दादा।